त बता दिन अभी के बड़का खबर, लॉकडाउन म राशन दुकान ला छूट मिलही। दुकान ले लोगन मन एक महीना के राशन बिसा सकही, अइसे बयान दिए हे खाद्य मंत्री अमरजीत भगत सिंह ह। बता दिन कि अभी के बड़का खबर, लॉकडाउन के दौरान लोगन मन राशन दुकान ले एक महीना के राशन खरीद पाही। राशन ले बर कोविड गाइडलाइन के पालन करे ल पड़ही। टोकन सिस्टम के आधार म राशन के वितरण करे जाही। त बता दिन अभी के बड़का खबर, टोकन सिस्टम के आधार म राशन देहे के व्यवस्था करे जाही। लॉकडाउन के दौरान लोगन ला कोनो प्रकार के दिक्कत न होय, तेकला लेके एक महीना के राशन देहे जाही। लॉकडाउन के दौरान राशन दुकान ला छूट मिलही, ताकि लोगन मन राशन बिसा सके, एक महीना के राशन ले सके। राशन ले बर लोगन मन ला कोविड नियम के पालन करे ल पड़ही, संगे संग दुकानदार ला भी कोविड नियम के पालन करे ल पड़ही। टोकन सिस्टम के आधार म राशन देहे जाही। बड़का बयान मंत्री अमरजीत सिंह भगत के, एक महीना के राशन लोगन ला देहे जाही, प्रदेश के लोगन मन ला देहे जाही। लॉकडाउन के बाद भी लोगन मन ला एक महीना के राशन देहे के सुविधा देहे जाही। बता दिन कि मंत्री ह अंदेशा जतात हुए कहिस कि अगर लॉकडाउन के अवधि बाढ़ही तो अइसन म लोगन मन ला दिक्कत आही, परेशानी आही, तेकर लेके एक वैकल्पिक व्यवस्था करे गए हे कि राशन दुकान म से एक महीना के कम से कम राशन लोगन ला मिल सके, जेला लेके राशन दुकान ला छूट देहे के बात कहे गए हे। एक महीना के राशन लोगन मन खरीद सकही, प्रदेश के लोगन मन एक महीना के राशन ए बार खरीद सकही, लॉकडाउन के दौरान भी खरीद सकही। दुकान संचालक मन ला एकर बर कोविड नियम के पालन करे ल पड़ही। टोकन सिस्टम के आधार म राशन देहे के व्यवस्था करे गए हे। राशन लेहे बर जो राशन लेहे आही लोगन मन, तेनो मन ला कोविड गाइडलाइन के पालन करे ल पड़ही।